काई करणो, इडू मुडी भांद रेच। हाँ। इडू मुडी मा नारळ रच। हाँ। नारळ मा घी घाल रेच। हाँ। तो कोंदर सामुल केलच, ई घी गड्डा गट्टतो, हाँ, मा भक्ति वारु किदो। हाँ। ई घी पाणी पाणी छ, अरे तू भक्ति किदो कोनी, हाँ, काई को तप्पु कर लिदनो छी। हाँ। कजो कोन, ई चाला वरकू तांडाले मा, हाँ, कोनी कोनी सामुल छ भी असन, ये एक प्रभाव छ। ये, हाँ, काई कन, हाँ, बाबू, एमा दी रकम छ। से गुरु कन केले मा पोरपाट। हाँ। से कोनी केले मा भी पोरपाट। पोरपाट। गुरु कने वाड़ कुरेणो कन तो ओन ओर गुरु कुण छ को, उ दिने जो मंत्रमु, ओन अनुष्ठानम, ओन जपमु, ओर पद्धति, ओर नियमम, निजायतीगा रेन, उ भांदेर वंतु, आंगेर व्यक्ति भी निजायतीगा रेणो, रंडोदी, घी भी क्वालिटी रेणो। ये तीनी समूहंगा भांदन एन समकूर्चे वाळ ये करेरच इरमुडी। इरमुडी। एमा कुणसी लोपम रतो उ सरिग्गा दारी नाय। उ गड्डा गट्टेनी। अर्थमैंदी? काकपोते एक्चुअल गा स्वामुल काय करच कतो बाबू 41 रोजु माला घालच। घालपणन उ सరైన पद्धति पाटिंच। पाटिंचेनु। पाटिंचेन देर 8 दाड़े पछ पेटमा बुगुल स्टार्ट। हाँ। उ सरिगा पूजा नाय। करेनी। बंडी इंडगत। हाँ। आटो इरमुडी भांदरो छे, 8 दाड़ सकत होते ती मार गड्डा गट्टा छको, गड्डा गट्टा। गड्डा मुख्यम कोनी। तार मनसु मुख्यम। तू कर्र जो कोण प्रतिफलम काम काय छे, उ मुख्यम। अब तू माटे आय छे। हाँ। स्वामी म ताटे दाड़ी आऊं कन कसो म काय कियूं, आजो बापू कन कियूं। हाँ। पछ म दाड़ी आऊं तो मन कू निकले स्वामी मार जीवन आधारम कन कीस केले। म काय कियूं, स्वामी दे दे, ई काम करनो, ई काम करनो कन कियूं तो। हाँ। कुजेर पछ तू म कोजे काम तू किदो केले, म 10 रुपया दजा तो 20 रुपया दियूं। हाँ। तू न करस केले, म ताती बोलू नी, तू न कर जास। भगवान भी अतना माला घाले मा गोप्पा काई छे सा। माला घाले वाळो तार गुरु कुण छ को, उ काई उपदेशन दिनो छ को, ओर पद्धति, ओर अनुष्ठानम करन, ओर सक्रमंगा जाया वाळो घालो, नी तो न घालो। तो गड्डा खच्चितंगा मैंडेटरी रेवणो। कतो कोंतवरकु रेणो। हाँ। अबे चाना मंदी काई करच कन कतो स्वामुल, वो डालडा घी भेळन वो एक प्रत्येकंगा लाताने घाले वाळ भी कोंतमंदी तयार है। हाँ, हाँ। वो कोनी। गड्डार मैंडेटरी कोनी। तू कतरा निजायतीगा छी, तू काई छी, कजो वो मेन। एमा गुरुस्वामी एक रच।